हिकिड़ो मिंट में ॻाल्हाई सॼो ॿुधाईं त हुते हथ लाईंदो त हेतिरे में मोटींदो ॾींहुं सॼो ॻाल्हाए। नालो ॿुधा नालो रामली। छा कंदे? हितां सिधो सिधो वेंदो जबल जी चोटी ते 5 मिंट। ॾेखार कहिड़ी आहे चोटी, किथां वेंदे? सामी ईअं हेठि वेंदे? हितां खां सिधो सिधो वेंदो 5 मिंट। हेठि वेंदे पोइ वरी हितां 5 मिंट में वेंदो 2 मिंट में वापस। हितां तूं मथे चढ़ी ईंदे घणनि मिंटनि में? 5 में वेंदो 2 मिंट में वापस ईंदो। 7 मिंट। जी हां 7 मिंट ऑटो। टोटल 7 मिंट। हींअर मां टाइम नोट कयां? जी हां। हला हाणे ठीकु आहे वञ। हा इहो सही आहे। उन्हनि जो कमु आहे भाई। बस बस करो चढ़ो अरे काथो चढ़े 10 मिनट लई। अब के समझ तक हां अच्छा क्लोज ब्लो थोरो परे खां वठी जां ख़बर पए त माने गाॾी तो चढ़े हेॾा अचां कि ते क्लोज वठी जां अरे काॾे गुम थी वियो? हेॾा अचे हेॾे वणे परे हम कर दे ओ निकल गयो काॾियो? नज़र आयो? हा टाइम्स कोड़ो चोटी सेकंड नड़े सत मिनट छा आहे किथे पातो हाथो गयो सॼो हिसाब सां ठहियो घणे फरी ॻाल्हि पढ़ाई जाए या गतो है माने किथे मसे जातो यार व्हाट इज इसका एनीथिंग कुछ पैसे पहुंच गए ये होता है 2 मिनट में पहुंचे 5 मिनट में पहुंचे 2 मिनट में वापस इंदो 2 मिनट वापस इंदो केरो कोई सा इंदो पर 1 मिनट 20 सेकंड दे आता सजा ले बसे बसे सा पार हो जे जा मेरे जल्दी कर ना मां तो कला कोटा कला ऊंचे जी वापस अचे असा वनी न सकदा दी अरे जो जूम थे तो हां छो जूम ने घणो काॾे न मां छा कया? ओए ओए दोनी अचे तो हेरो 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 वठे हथ में सूर पइजी वियो आहे। वठ मोबाइल में स्टॉप वॉच करे 6 सेकंड 7 मिनट मोटी तो कुछ पहुची वियो चाहे तारड़ करी तो मथे चढ़ी भी जा जमा मथे चढ़े ना तो मथे कदो तो मथे चढ़ी अजे ते बीहे चीन पियंदो कंदो हथ मथे पैर मथे कंदो इधर तस्वीर कढजे दिना छोकरी कढो न पो जूम थी न में हां वो टॉप अरे रे ओके दे वहां बी ते मोट very brave child you can see just in 3 minutes he got there less than 3 minutes man less than 3 minutes yeah मोटिया हाने बजे तो वापस केड़े रास्ते का इंदो आगे का इंदो इना काई हां यार वडी गा शाबाश यार चई 5 मिनट पर बताई 3 मिनट लंबे रास्ते का बेग और किंदो बेग नजरी को आयो बेग आने लण त दुखियो लो इतना लण दुखियो किथो बोला है पर पांजो कोन पर कमाल ना बस आगे कहीं तो हां सागे यार से पर छुरा बड़ी ने छुरा लो इता क्री न पे भेड़ चो तो मरी पे बीच में लग गई ने अरे लेफ्ट तो काढ़े हो अचे काढ़े हो तू मुंह में नुमा कर चाहिए ना अरे आराम सा मुझे घणा मिनट चाहते थे 1 मिनट अरे भराया लाई जाए को कंटिन्यू ले ना सब कंटिन्यू के टोटल कंटिन्यू तो ले ना स्टॉप वॉच ये मां बीमार कौन था भाई हकीकत है अरे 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 बीमार पई तो आस्ते इससे रसायो तो नेड़े मुटिया और ही स्पेशल फनल लाए ते रखला हां जो को विजिट इनो न उनके बुधाई न मां ये कर सका खर्च मिले छी ना खर्च मिले छी चारो पानी नहीं तो पूरा सब लो दी ये हां सो मोटाई अरे ये रसो मिलो
हेॾा लाई दुखी हूंदी कीअं बि इमरान तो पारे मूं पारे कलाक या 2 कलाकनि में न चढ़ी सघंदा पुछो कई बाक़ी डबी डबी मां तो 1000 तो ॾिया चढ़ी करे खान थी आया मथे ताईं हा पासे वञे तोखे ॾिनो न बाबा न न मां ॼाणसि थो जे न चढ़े त 2000 वठंदुसि हा ठीकु आहे मां पर हिनखे पाण करे वठींदो न हिनखे छो वठींदे हिनखे छो वठी हा हा ठीकु आहे न न न ठीकु आहे हल माशाल्लाह सेठ न न हिनखे न टाइम ॿुधा टाइम तोखे कलाक आहे न न हिनखे टाइम न थियो अचे न चढ़ी अचे न वाह यार हाणे हिनखां एंट्री वठंदोमांव न तोखे माना मां कीअं महसूस थियो भो थियो न थियो छा थियो रस्तो ॾिठल हुई छा मां मूवी भरियां थो तूं एंट्री वठीस टाइम ॿुधा मूंखे मैं हिते अची बीह हाणे अब घणे मिंटनि में पहुतो टाइम ॿुधायो भाई त साईं असां स्टॉप वॉच रखीसीं हाणे ख़बर पवंदी 5.5 मिनट 5.5 मिंटनि में ई हितां वियो ऐं मथे वञी ऐं मोटी आयो तमामु ज़बरदस्त असांखे इहो ॿुधायो जॾहिं तव्हां हितां हिन लाईअ खां लही ऐं तव्हां हिन जबल ते चढ़ी वियव तव्हांखे को खौफ़ या को भो वग़ैरह तव्हांखे महसूस न पवंदे जी न अच्छा तव्हां केतिरे अरसे खां माना तव्हां केतिरा हुयव तव्हांखे केतिरी उमिरि हुई त तव्हां ही कमु करे रहिया आहियो केतिरी उमिरि खां वठी 4 साल थी विया मुंहिंजी धंधो ग़रीब आहे माना तव्हांखे 4 साल थी विया आहिनि तव्हां हीअं कंदा था तव्हांजी हीअं हिन वक़्तु उमिरि छा आहे उमिरि साईं मूंखे एतिरी कोन्हे ख़बर आहे ही असांजे अंदाज़े मुताबिक़ हिनजी वधि में वधि उमिरि 9 खां 12 सालनि जे दरमियान जे ही नंढड़ो छोकिरो थींदो ऐं हिन 9 खां 12 सालनि जी उमिरि में हे चए थो मूंखे घटि में घटि 4 सालनि खां मथे अरसो थी वियो आहे मां इहो ई कमु करे रहियो आहियां हितां तक़रीबन जेका लाइस तक़रीबन 90 त 60 खां तक़रीबन 90 फुट ताणी 90 फुट ताणी हेठि थींदी ऐं 90 फुट खां पोइ 400 फुट 400 फुट 3.5 खां 450 फुट जे विच में हीअ चाढ़ी थींदी ऐं चाढ़ी एतिरी रुगो पथरनि ते मुश्किलात आहे जेको आम माण्हू शायदि चढ़ण जो इम्पॉसिबल आहे असांजे मुताबिक़ त ही इम्पॉसिबल आहे ऐं तमामु ॾेखारियो वञे हिकिड़ो डीपली रिप्ले ॾेखारियो वञे त ही केतिरो ऊचाईअ ते आहे लाही प्लस जेको आहे ऊचाई ॾेखारी वञे तव्हांजो नालो रहीम अली सां असां ॾाढो ख़ुशि थियासीं इन्हनि ॻाल्हियुनि में रहीम अली खे बि इनाम ॾिनो अच्छा ही छा तव्हांजी नंढड़ी जेका भेण आहे उहा बि चढ़ी सघे थी या उहा अच्छा उहा जबल ते न चढ़ी सघंदी तव्हांजो पीउ चढ़ी सघंदो जी मुंहिंजो साईं पीउ कोन चढ़ंदा सिर्फ़ु तव्हां इहो चढ़ी था भला इहो कीअं सेखारियो इहो करतब त तूं हीअं कर नंढड़ो आस्ते आस्ते चढ़ी सिखी पाण हाणे माना तोखे फुल रस्तो ॾिठल आहे हितां ईअं लही ऐं फुल चढ़ी थो नी हितां जा भला ॻोठनि मां केरु हिते चढ़ी सघे थो एतिरी स्पीड में अच्छा असांखे नाज़रीन खे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाइण असांखे विसरी वई त ही सिर्फ़ु 5.5 मिंटनि में ही लथो हितां खां 90 फुट लथो ऐं 90 फुट खां वरी चढ़ियो 400 फुट 400 खां 450 फुटनि ताईं चढ़ियो ऐं वरी उतां असांखे उते हथ जे शेक हैंड कराए उन खां पोइ उतां लही आयो ऐं लही वरी असांखे जेको लही 400 फुट लही आयो वरी उतां 90 फुट तक़रीबन चढ़ी आयो इन में सिर्फ़ु 5.5 मिंटनि जी कहाणी थी जबल तव्हां ॾिसी हाई क्लास जो ख़तरनाक जिते शींहं जो पंजो बि छपियल